सिंध ऑनलाइन स्कूल क्लास अठो मज़मून साइंस बाब सतो सबक़ु उणिवीहो एरोसोल जो रोज़मरह में इस्तेमालु डेली यूज़ ऑफ एरोसोल्स ॾहटनि ऐं ॾोहटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां आहियां नाना आबिद ॿार पोएं सबक़ु में असां एरोसोल्स जे बारे में पढ़ियो असां ॾिठो त क़ुदिरती ऐं हथरादू एरोसोल्स छा हूंदा आहिनि हिन सबक़ में असां इहो ॾिसंदासीं त इंसानु एरोसोल्स जे ख़ासियतुनि खे पंहिंजे मक़सद लाइ कीअं इस्तेमाल करे थो ऐं उहे असांखे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में कीअं कमु अचनि था गुज़िरियल सबक़ में असां एरोसोल्स जे बारे में ॼाण हासिलु कई असां सिखियो त नहरनि या पाणेठ मादनि जा इंतिहाई सनड़ा ज़रिड़ा जेके हवा में मौलिक हुजनि हवा में हिकु क्रा फैलिजी एरोसोल्स थो ठाहिनि उहे एरोसोल हूंदा आहिनि अ लिक्विड और सॉलिड देट इज़ाइनली IN A GAS यूजुअली AIR AND IS IN A STABLE स्टेट IS AN एरोसोल हिन में असां एरोसोल जूं ख़ासियतूं ॾिठियूं जेके टे आहिनि हिकिड़ो त उहे इंतिहाई सरणा ज़रणा आहिनि ॿियो त उहे हवा में मौलिक आहिनि एंड इहो हवा में हिकु कड़ा फैलिजी था वञनि या गैस में हिकु करा फैलिजी था वञनि सो इन्हनि टिनी ख़ासियतुनि खे इस्तेमालु करे इंसानु पंहिंजे मक़सदु लाइ इस्तेमालु करे सघे थो शयूं ठाहे असां अहिड़ो सोच हिननि टिनि ख़ासियतुनि खे इस्तेमालु करे पंहिंजे रोज़मर्रा जे कमनि करणु ऐं ज़रूरतुनि खे पूरो करण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं कीअं असां नहरियुनि या पाण ठमादनि खे इंतिहाई सनड़नि ज़रनि में भञी हवा में हिकु करो पखिड़े छॾींदा आहियूं ऐं पोइ हवा असांजे मक़सद जो कमु कंदी आहे सम्झ में न आयो अचो त ॾिसूं कीअं ॿारहो असां मज़हबी जाइ ते ॾिठो हूंदो भली मज़ारूं हुजनि मस्जिदूं हुजनि मंदर हुजे या था। ॿुधमत जी का इबादताह हुजे उनमें असांखे अगरबत्तियूं नज़र ईंदियूं अगरबत्तियूं असां ख़ुश्बू जा लॻाईंदा आहियूं अहिड़ी तरह अगरबत्तियूं असां क़ाबिल शरीफ़ हुयूं पर ॿिए क़िस्मनि जी अगरबत्ती हिनखे बखूर चइबो आहे उहो इस्तेमालु थींदो आहे उनमें बि जीअं अगरबतीअ मां दूंहोहो निकिरंदो आहे अहिड़ी तरह दूंहों निकिरंदो आहे ऐं ख़ुशबू फैलाईंदो आहे सिर्फ़ अॼुकल्ह जे दौर में न पर पुराणे ज़माने में जेके इजिप्ट में बि जेको पुराणे ज़माने जे मिसर जूं तस्वीरूं निकितियूं आहिनि उन में बि असां ॾिसूं था त इंसानु जेको आहे उहो अगरबत्तीअ जो या उन ख़ुशबूदार दुहें जो इस्तेमालु कंदो हुओ मुक़दस जायुनि घरनि ऐं गजिजाणीअ जायुनि जे जार माहौल जार खे ख़ुशबूदार करण लाइ इंसानु दुहं वारियुनि ख़ुशबियुनि जो इस्तेमालु सदियुनि खां कंदो आयो आहे असां अगरबत्ती ॾिसूं या बखू ॾिसूं या लुबान ॾिसूं इहे सभु इन ई मक़सद लाइ इस्तेमालु थींदा आहिनि इहो धूंहुं दरअसल एरोसोल ते मुश्तमिल हूंदो आहे जंहिंमें सुगंध वारा तेल यानी एरोमैटिक ऑइल्स ॿरंदड़ शइ सां निंढनि सूर ज़लनि जी सूरत में शामिलु थींदा आहिनि सो हिन में जेको असां अगरबती जंहिंखे ॾिसूं त हुन में मसालो लॻल हूंदो आहे हुन में हिकिड़ी ॿरंदड़ शइ हूंदी आहे पोइ भली काठी हुजे या काठीअ जो बूरो हुजे ऐं उन में एरोमैटिक ऑइल्स लॻल हूंदा आहिनि पोइ जॾहिं उहा काठी ॿरंदी आहे त उन मां काठीअ जो दूंहोहो निकिरंदो कार्बन डाइक्साइड जी सूरत में पर उहा कार्बन डाइक्साइड पाण सां गॾु एरोमैटिक ऑइल्स जा सन्हा सन्हा ज़राब हवा में खणी वेंदी उहे हवा में मौलिक थी वेंदा ऐं उहे हिकु क्राफेलजी एरोसोल ठाहींदा हिकिड़ो ॿियो एरोसोल जो इस्तेमालु जेको असांखे ख़बर हूंदी उहो आहे स्प्रे पंप या फ्रिज पंप जंहिंखे चवंदा आहियूं जंहिंमें असां फिनिश विझी ऐं मच्छरमार दवा स्प्रे कंदा आहियूं स्प्रे पंप या फ्लेड पंप मच्छरमार दवा खे सन्हड़नि ज़रनि में भञी हवा में मुश्त मुंतशिरु करे थो याने सन्हा सन्हड़ा ज़रिया जेके आहिनि सॼी हवा में शामिल था थी वञनि ऐं अहिड़ी तरह अहिड़ो ठहे थो जेको सॼी जाइ में हिकु करो पखिड़िजी मच्छरनि खे मारे थो जेकॾहिं असां गौर सां वसूं हुन जो, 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 जो खे जेको स्प्रे पंप आहे इन में हितां दॿियल हवा थी अचे असां हिनखे दॿाईंदा आहियूं त हितां दॿियल हवा निकिरंदी हिते जेको आहे हिकिड़ी संड़ी राड हूंदी आहे जेका हिन में पियल हूंदी आहे फिनिश जे बोतल में उहा उन मां जॾहिं दॿियलु हवा तेज़ी सां निकिरंदी आहे त हितां मच्छरमार दवा निकिरी ऐं संड़ा संड़ा फोड़ा ठाहे ऐं उहा पखेड़ींदी आहे इन जो कमु बिल्कुलु साॻी तरह आहे जीअं असां स्प्रे नोज़िल जो ॾिठो जेका पेंट खे या रंग खे पखेड़ींदी आहे असांखे इहा ख़बर आहे त जेतिरो संहिड़ो सुराख हूंदो ऐं जेतिरी घणो प्रेशर हूंदो ओतिरो असांजा फुड़ा संहिड़ा थींदा सो सन्हो सुराख ऐं वधीक दॿा असांखे संधड़ा फुड़ा ॾींदा उनजे करे असां चई सघूं था, था त हवा जे दॿा सां बि अहिड़ो सोल ठाहे सघजनि था छो त जेकॾहिं हवा दॿा वधाईंदासीं त फुड़ा संहिड़ा थींदा उहे हवा में मौलिक थींदा ऐं ककिड़ा पखिड़िजी वेंदा ऐं अहिड़ी तरह अहिड़ो सोल ठही वेंदो जिन ॿारनि हिन पंप खे इस्तेमालु कयो हूंदो उनखे ख़बर आहे त पंप करणु को सवलो कोन्हे जेकॾहिं असां हिकिड़े सॼे कमरे खे पंप कंदा आहियूं स्प्रे कंदा आहियूं त हीअ पंप करे करे असांजा हथ जेके आहिनि उहे सुकी पवंदा आहिनि असांजी बाह में सुर पइजी वेंदो आहे हथनि में सूरु पइजी वेंदो आहे ऐं जेकॾहिं असां वटि फिनिश ठहियल बि न हूंदी आहे लिक्विड त असांखे पाणी ऐं पाउडर जेको आहे उहो मिलाए उहो उन में विझणो पवंदो आहे ऐं उन में बि असांखे हिसाबु किताबु रखिणो पवंदो आहे त केतिरे पाणी में केतिरो पाउडर मिलाइजे पर इंसान खे त पंहिंजे लाइ सहुलियत खपे छो इंसानु छा कयो जो हुननि ॿिन्ही खे मिलाए ऐं जेको आहे पंहिंजी सहुलियत जो सामान पैदा कयईं इंसानु सहुलियत ख़ातिर हिननि ॿिन्ही खे गॾाए हिकु थांव में तब्दील कयो ऐं उन थांव खे असां एरोसोल स्प्रे कैन जो नालो ॾेई छॾियो हाणे हिन में असां जेको आहे उहो ई लिक्विड बि विधी ऐं बजाए घड़ी घड़ी पंप करण जी हिन में असां दॿियल हवा विझी छॾी या दॿियल गैस विझी छॾीसीं जेका असांखे घड़ी घड़े पंप करण जी ज़रूरत खां बचाए थी हिनखे असां एरोसोल स्प्रे कैन चवंदा आहियूं सॼो नालो हिन जो इहो आहे पर कुझु माण्हू उनखे सिर्फ़ु स्प्रे कैन बि चवंदा आहिनि कुझु माण्हू उनखे के एरोसोल कैन चवंदा आहिनि पर कुझु माण्हू उनखे रुगो एरोसोल बि चवंदा आहिनि इहो एरोसोल दरसल असां लाइ सहूलियत आहे उनमें सहूलियत कहिड़ी थी थिए त मापण ऐं मिलाइण जी ज़रूरत कोन थी पए बोतल में दवा भरी कोन थी पए पंप खे हलाइणो नथो पए ऐं रुॻो हिकिड़ो बटण दॿाए फुहारो शुरू थो थी वञे अहिड़ो सोल्ड स्प्रे केन रुगो मच्छरमार दवाउनि लाइ इस्तेमालु कोन्ह थींदा आहिनि उन्हनि जो इस्तेमालु असांजे ज़िंदगीअ जे तक़रीबन हर शुबे में आहे पोइ भरी उहो पर्सनल केयर हुजे यानी ज़ाती संभाल जो सामान हुजे मेडिसन यानी तिब हुजे इंडस्ट्री याने सनत में हुजे या गाॾियुनि में हुजे गैस में हुजे खाधे पीते में हुजे फायर एक्सटिंग्विशर्स हुजनि इन्हनि सभिनी में जेको आहे उहो एरोसोल स्प्रे कैन जो इस्तेमालु थिए थो अचो ॾिसूं कीअं इंडस्ट्रियल या ऐं ऑटोमेटिव यानी सनती ऐं गाॾियुनि सां मुतालिक़ सनत में ॿाहिरि विसाइण वारा सामान जेके फायर एक्सटिंग्विशर हूंदा आहिनि नंढा गाॾियुनि जा नंढा एयर तेल मेण सफ़ाई जूं दवाऊं रंग तेल मतिलबु जेको लिब्रिकेशन हूंदो आहे जेको उनखे घाठ खां बचाइण लाइ इस्तेमालु थींदो आहे लिब्रिकंटाइल तेल सण बि मेण सफ़ाई जूं दवाऊं रंगु करण लाइ ऐं लाहिण जो सामान जेके रंगु लाहिण जो बि सामान आहे उहो बि हिन में भरे छॾींदा आहियूं पोइ हुनखे स्प्रे करे ऐं जेको आहे हुनखे रंग खे लाहे छॾींदा आहियूं सुराख लहंदड़ु यानी जेकॾहिं किथे को ॾार पइजी वञे को सुराख़ थी वञे त उहो ॻोल्हींदो बि आहे लीक डिटेक्टर ए उनको बंद भी कह अड़ी भी स्प्रेस फोम बेल्डिंग एंड गुहारा उमिल इस्तेमाल में पर्सनल केयर प्रोडक्ट्स में यानि साबिति संभाल के सामान में पोस्ट फोमिंग हेयर एंड शेविंग जेल शैम्पू कंडीशनर हेयर स्प्रे लिक्विड सोप हैंड एंड बॉडी क्रीम्स लोशन बॉडी ऑयल डिओड्रेंट डेपरेटरी क्रीम फेशियल स्क्रब जेल्स लोशन्स फेशियल मिस यानी वारनि जी जेल सिरप या ॾाढी कुरण जो फोम शैम्पू कंडीशनर वारनि जो स्प्रे साबुण लिक्विड सोप हूंदो आहे जेको आहे उहो लोशन क्रीमूं तेल अतर बाल सफ़ा क्रीमूं मोहन जी सफ़ाई जूं शयूं मुंहं लाइ माक फेशियल मिर्च जेका हूंदी आहे ऐं ॿियूं घणेई अनेक शयूं आहिनि खाधे में ऑइल विप क्रीम फोम वेजिटेबल पेन स्प्रेस मस्टड चॉकलेट पेस्ट पुडिंग्स, टॉपिंग्स चीजेस कंसेंट्रेटेड फूड फ्लेवर्स वगैरह तेल, फेट मलाई गज तेल जा फुहारा अहर चा या चॉकलेट जो लीपो जो चॉकलेट पेस्ट है पुडिंग सजान जो क्रीमू पनीर खाधे के जायके जो सामान वगैरह वगैरह इस्तेमाल तिब में दवाओं इलाज सामान जिनमें नक ज फुहारा साह में छिक दवाओं बूह ख़तम करण वारियूं शयूं ज़ख़्मनि ऐं फटनि लाइ जेल ऐं फुहारा ॾंदनि लाइ मसनूआत अखियुनि लाइ फुड़ा ऐं फुहारा यानी नेज़ल स्प्रेज़ सिरप्स वाइटामिन जेल्स इनहेलर ही इनहेलर आहे इन में जेको आहे तक़रीबन पंजाह ग्राम मवाद जेको आहे इंसान जी साह खणण में अची वेंदो आहे हिकिड़े दॿाइण सां बेस्ड ऑन एनज़ाइम्स ऑडर रिमूवर्स वूंड जेल्स एंड स्प्रेज़ डेंटल प्रोडक्ट्स आई कंटेक्ट लेंस प्रोडक्ट्स सो अड़ी तरह जो है मुख्तलिफ़ शु इस्तेमाल जहाँ हाउसहोल्ड प्रोडक्ट्स की गाल क्यों तो मुख्तलिफ़ हाउस होल्ड प्रोडक्ट्स असंके एरोसोल स्प्रे कैन में मिला सी पैरें सफाई जहाँ फुहार हूँ यानी क्लीनिंग प्रोडक्ट्स होंगे उन्होंने विंडोज दरियन की सफाई ओवन की सफाई सेरामिक प्लेट की सफाई कॉपेट की सफ़ाई कार्पेट, कार्पेट, कार्पेट यानि गाली चो फर्नीचर पॉलिश वगैरह शामिल हैं जी सफाई जा जुतिय के साफ़ कर फुहारा जे शू स्प्रेज मच्छर ए जीवड़ा मार इंसेक्टिसाइड स्प्रेज बूटन ला मुख्तिफ फुहारा या स्प्रेज प्लांट स्प्रेज सुगंध वा फुहारा यानि एयर फ्रेशनर रूम स्प्रेज जरासीम कुछ दवा जो फुहारा यानी डिसइंफेक्टेंट्स बड़ा यह लिस्ट पढ़ी वह मुकम्मल लिस्ट नहीं एरोसोल इस्तेमाल की मुख़्तसिर तौर जे ते जेकॾहिं चइजे त एरोसोल स्प्रे ज़िंदगीअ जे हर शुभे में कमु अचनि था ॿार हाणे अचो त असां मुख़्तसिरनि ॾिसूं त एरोसोल कमु कीअं कंदो आहे हिन तस्वीर में तव्हां एरोसोल जो हिकिड़ो दॿो ॾिसी रहिया आहियो हिन दॿे जे मथे हिसे में हीअ बटण आहे जंहिंखे दॿाइबो आहे त हितां जेको आहे उहो जेको उन माल या दवा या प्रोडक्ट पियल हूंदो आहे उहो निकिरणु शुरू थींदो आहे हीउ जेको अछो तव्हां प्लास्टिक जो टुकड़ो ॾिसो था हिन में अंदरि हिकिड़ो सनड़ो सुराख हूंदो आहे जंहिंखे असां नोज़ल चवंदा आहियूं सो अचो त असां हिनखे अंदरां ॾिसूं त अंदरां इहो दॿो कीअं आहे जेकॾहिं अंदरां असां दॿे खे ॾिसूं त असांखे दॿो हीअं नज़र ईंदो हिन दॿे में एरोसोल जो जेको दॿो आहे उहो एल्यूमिनम जो ठहियलु हूंदो आहे एरोसोल कैन चइबो आहे इन में ढक में हिकिड़ो वार लॻियलु हूंदो आहे बाल जे मथां जेको आहे एक्चुअटर यानी बटण लॻल हूंदो आहे ऐं हुनजे साम्हूं हिकिड़ो नोज़ल लॻल हूंदो आहे हिन में अंदरि हिकिड़ी नलकी पेअर हूंदी आहे जेका तरे ताईं हूंदी आहे ऐं हिन में अंदरु मिक्चर हूंदो आहे पाणे हठि ऐं गैस जो या मिक्सचर या गार सम्झो पाणे गैस ऐं माल जो पर तव्हांखे ख़बर आहे त गैस खे जॾहिं घणो दॿाइबो आहे त उहा आख़िरि पाणे में तब्दील थी आहे जीअं तव्हां एल पी जी ॿुधो हूंदो लिक्विड पेट्रोलियम गैस या सी एन जी ॿुधो हूंदो उहे सभु पाणेठि में दॿियल गैस हूंदियूं आहिनि सो उहे दॿा आहे हुनखे पाणेठि में तब्दील कबो आहे ऐं उहा पाणेहठि गैस वारी जेका तमामु घणे दॿा में हूंदी आहे जेको माल यानी जेका शइ असांखे खपंदी आहे हिन एरोसोल में उन्हनि जो ॻार हेठि पियल हूंदो आहे ऐं मथां थोरी ख़ाली जॻह थियलु हूंदी आहे जॻह ख़ाली आहे असांखे ख़बर आहे त गैस खे ख़ाली जाइ मिली त उहा फोलनि में जाइ खे वालारींदी आहे सो हुनजे करे पाणियाठ गैस जो कुझु हिसो उन जाइ खे वालारींदो आहे वञी ऐं उते दॿा पैदा कंदी आहे यानी दॿियल गैस हूंदी आहे पोइ जॾहिं असां बटण दॿाईंदा आहियूं त एरोसोल जो फुहारो निकिरंदो आहे उहो कीअं निकिरंदो आहे दॿे में माल याने प्रोडक्ट खे पाणियाठ कयल गैस सां गॾाए भरींदा आहिनि दॿे मथे हिसे में गैस जी सूरत में हूंदी आहे ऐं सॼी पाणियाठि ॻाढ़ ते दॿा यानी हिते जेका गैस आहे दॿियल उहा हिन सॼे पाणि हथ ते दबा थी हुजे बटण दॿाइण सां वाल खुलंदो आहे ॻार खे ॿाहिरि निकिरण जो दगु मिलंदो आहे ऐं जेसि ताईं वाल बंदि आहे तेसिताईं त सभु अंदरि आहे हिकिड़ो सिस्टम जेको आहे उहो क्लोज़्ड आहे बंदि सिस्टम आहे जीअं असां बटण दॿाईंदा आहियूं त हीअ वाल खुली वेंदो आहे इहो हेठि थी आहे ऐं नलकीअ जो हितां दगु खुली वेंदो आहे हिन दगु खुलण जे करे हीअ जेका लिक्विड आहे छो त उहा प्रेशर में आहे उहा निकिरी ऐं मथे हिन ताईं पहुचंदी आहे आज़ादु थी पाणियाठ घरु नलकीअ मां थी नोज़ल यानी मुंहं मां ॿाहिरि निकिरंदो आहे जॾहिं हिते आज़ादु थी वियो त हुननि हिते पहुची वियो त हिते आज़ादु आहे हाणे हिन नोज़ी नोज़ल मां जेके हिते मुंहं आहे हिन जो सनणो टुंगा उन मां ॿाहिरि निकिरंदो आहे स्प्रे जी सूरत में स्प्रे जी सूरत में छो निकिरंदो आहे असां ॾिसंदासीं नोज़ल मां निकिरण ते पाणियाठि गैस गैस जी हालति में अची तलातम पैदा कंदी आहे यानी हिते तमामु घणे दॿा में आहे पाणियाठ जी सूरत में आहे दॿियल आहे तमामु घणो प्रेशर आहे हुन ते हिते जॾहिं पहुचे थी त ॿाहिरि एटमॉस्फेयरिक प्रेशर आहे हिते को बि हुन ते घणो दॿाउ कोन्हे उनजे करे दॿा फौरन तब्दील थो थिए ऐं जॾहिं असांखे ख़बर आहे त गैस जो दॿाउ में फौरन तब्दील ईंदी आहे त उन में टर्बुलन्स पैदा थींदी आहे टर्बुलन्स यानी तलातम पैदा थींदो आहे ऐं तलातम पैदा थियण जे करे जेके उन सां गॾु लिक्विड हूंदी आहे हुन तमामु सन्हा सन्हा ज़रा थींदा आहिनि जेके परे परे ताईं पखिड़िजंदा आहिनि ऐं अहिड़ी तरह एरोसोल स्प्रे ठहंदो आहे नोज़ल मां निकिरण ते पाणयाठ गैस गैस जी हालति में अची तला तम पैदा कंदी आहे माल जी पाणयाठ यानी जेको प्रोडक्ट आहे उनजी पाणयाठ इंतिहाई सड़नि ज़रनि में तब्दील थींदी आहे गैस जे दॿा कारणु उहे ज़रिड़ा हवा में पखिड़िजी ऐं एरोसोल ठाहींदा आहिनि हवा में पखिड़जण त ज़रूरी आहे न हिकु करा पखिड़जणु बि ज़रूरी आहे मोहलिक थियणु ज़रूरी आहे सो उनजे करे गैस जे दॿा जे करे उहे न सिर्फ़ु सड़नि ज़रनि में तब्दील थींदा आहिनि पर उहे पखिड़जंदा बि आहिनि ऐं हवा में थींदा आहिनि अहिड़ी तरह एरोसोल ठहंदो आहे ॿारहो एरोसोल स्प्रे के सभु जहिड़ा कोन हूंदा आहिनि उनमें मक़्सद जे लिहाज़ सां कुझु ख़ुशूसियतूं हूंदियूं आहिनि जीअं तव्हां ॾिसो त जेकॾहिं पैंट जो जेको हूंदो आहे स्प्रे जंहिंमें रंग पियल हूंदो आहे उन में अंदरि हिकिड़ो पीउ याने गोली पियल हूंदी आहे इहा गोली या त बेरिंग वारी गोली हूंदी आहे पुराणे इस्तेमालु थियल बेरिंग जी दिया दिया। बाल बेरिंग जी गोली चवंदा आहिनि या शीशे जी गोली बि थी सघे थी हूंदी आहे त जॾहिं असां इस्तेमालु करणु शुरू कंदा आहियूं त असां ज़ोर ज़ोर सां हिन खे लुदाईंदा आहियूं कैन खे दॿे खे लुदाइण सां या गोली जेको अंदरु मिक्चर खे चङी तरह पाण में मिलाए ऐं हिकु किरो करे छॾींदी आहे उनजे करे पैंट हिक किरो निकिरंदो आहे या जेको शेविंग फोम आहे या ॿिए बि कंहिं बि क़िस्म जी फोम आहे जेका गॾिजी आहे असां सम्झो त सीरप करण लाइ ॾाढी कुड़ण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं उन जो जेकॾहिं तव्हां नोज़िल ॾिसो त उनजो नोज़ु थोरो वॾो ऐं खुलियलु हूंदो उहो इनजे करे जो असांखे हिते गॾिजी खपंदी आहे असांखे फैलजणु न खपंदो आहे असांखे ख़बर आहे जेतिरो संधिड़ो नोज़ल हूंदो ओतिरो वधीक फैलजंदो पर असांखे फैलिजणु न खपे असांखे गॾिजी खपे उनजे करे नोज़ल जो सुराखु वॾो हूंदो आहे उनखां पोइ कुझु एक्सटेंशन रॉड जेका आहे उहा लॻल हूंदी आहे कुझु कुझु स्प्रे कैन में या उहा अलॻि सां मिलंदी आहे एक्सटेंशन राड उनजो मक़सदु इहो हूंदो आहे त असां जेकॾहिं सम्झो ड्युब्रिकेट कयूं पिया था कंहिं गाॾीअ में तेल पिथाड़ियूं गाॾीअ जे कंहिं पुर्से खे असांखे सिर्फ़ु उन पुरजे खे तेलु लॻाइणो आहे सॼे खे तेलु नाहे लॻाइणो जेकॾहिं असां हीअ रॉड न विझी एक्सटेंशन ट्यूब न विधोसीं त असांजो जेको हीअ तेलु आहे उहो सॼे खे लॻी वेंदो इहो तेल हिकिड़ो त ज़ाहिर थींदो ऐं ॿियो सॼी असांजी गाॾी बि ख़राबु थींदी असांखे त रुॻो हिते पहुचाइणो आहे न इनजे करे असां हीअ एक्सटेंशन ट्यूब विझंदा आहियूं जंहिं करे असां उनखे जंहिं मक़सदु लाइ इस्तेमालु था कयूं जंहिं जाइ लाइ इस्तेमालु था कयूं उन जाइ ताईं उन शइ खे पहुचाए सघूं भाउरु अञा ते असां पंहिंजो अॼोको सबक़ु ख़तमु था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक में मिलंदासीं ख़ुदा